हमके बता दे रे शेरवा कौना दिशा में मैया रहेली, कौना दिशा में मैया रहेली। हमके बता दे रे शेरवा कौना दिशा में मैया रहेली, कौना दिशा में मैया रहेली। रूसी के गईली कि काहे ना अइली इहे बतिया पूछ ले। हमके बता दे रे शेरवा कौना दिशा में मैया रहेली, कौना दिशा में मैया रहेली। हमके बता दे रे शेरवा कौना दिशा में मैया रहेली, कौना दिशा में मैया रहेली। संदीप बाबू संदीप बाबू संदीप बाबू म्यूजिक डायरेक्टर सुदामा समरिया। कौना दिशा में मैया रहेली, कौना दिशा में मैया रहेली। का जाने कौन गलती भइले माई, छोड़ी के चल गइलू बन के पराई। का जाने कौन गलती भइले माई, छोड़ी के चल गइलू बन के पराई। बेटा से काहे रुसल बाड़ू इतने अर्जी करिले हमके बता दे रे शेरवा कौना दिशा में मैया रहेली, कौना दिशा में मैया रहेली। हमके बता दे रे शेरवा कौना दिशा में मैया रहेली, कौना दिशा में मैया रहेली। संदीप बाबू संदीप बाबू संदीप बाबू क्रांति रिकॉर्डिंग स्टूडियो भिलाई बाजार। कौना दिशा में मैया रहेली, कौना दिशा में मैया रहेली। भवन आइल बड़ा सुन ये माई, आदि तयासी के दुखवा सुनाई, भवन आइल बड़ा सुन ये माई, आदि तयासी के दुखवा सुनाई। पवन अर्जी हर साल करेले, चले आवब किरे हाली से। हमके बता दे रे शेरवा कौना दिशा में मैया